ज्वजलपा, भातगौं टेलिभिजनया न्हिबया ज्याझ्वः भातगौं विशेषत लसकुस यानाच्वना जि शकुन्तला। जनता नाप स्वापू दुगु थीथी विषयस समाजया थीथी तह व तबकाया अग्रज बुद्धिजीवी व हनेबहःपिं व्यक्तिपिं नाप यायेगु सहलहया भातगौं विशेषया न्ह्यब्वया खः। थौंयागु विशेष श्रृंखलाय् माघ 1 गते हनेगु सम्यक महादानया विषयस खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अले थ्व हे विषयस खँल्हाबल्हा यायेगु निंतिं भातगौं विशेषया पाहां कथं थन झायादीगु दु धर्मचन्द्र शाक्य। वय्कः कुटुबही विकास समितिया दांभरि जुयादी धाःसा वय्कलं बौद्ध धर्मय् चाहिँ मास्टर यानादीगु खः। अले वय्कः नाप सम्यक महादान छु खः, थुकिया इतिहास छु छु दु, अले थ्व महादानया झ्वलय् चाहिँ छु छु ज्याझ्वःत न्ह्याइ, थ्व हे विषयस सहलह ब्याकेगु जुइ। झासँ वय्कःयात ज्याझ्वःस लसकुस याये। धर्मजु, ज्याझ्वःस लसकुस दु छित। नमस्कार। छित नं यक्व यक्व सुभाय्। हजुर, थौंकन्हय् छु यानाच्वनादिया? थौंकन्हय् जि सामाजिक क्षेत्रय् न्ह्यलुवा जुयावंगु जुल। उलि मध्ये खय् नं थःगु लजगाःया रूपय् नपुखू बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेडके प्रबन्धकया रूपय् ज्या यानाच्वंगु दु। हजुर, गु थ्व सम्यक महादान धकाः चाहिँ दँय्‌दसं थें ख्वपय् चाहिँ जुइगु जुल। येँ धायेमाल धाःसा न्यादँय् छकः, अले यलय् धायेमाल धाःसा चाहिँ 12 दँय् छकः जुयाच्वंगु थुगु सम्यक महादान ख्वपय् चाहिँ गुबलेंनिसें जूगु खः, थुकिया महत्व छु दु, व छकः बचाहाकलं कनादिसँ ले। यक्व यक्व सुभाय्। दकसिबय् न्हापां ला थ्व सम्यक महादान विषयस थःगु नुगः खँ तयेगु वता चुलाका ब्यूगु जूगुलिं भातगौं टेलिभिजन नापं प्रस्तोता शकुन्तला महर्जन छित यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थुसि झी सम्यक महादान न्याकेगु झ्वलय् छ गन जूगु धकाः जिं पहिला सुरुखे जानकारी बियात्यना। हजुर। कुतुबही नापं तुं थतुबही निगू विहारत झी इटासी त्वालय् द। उलि मध्येखे थथु अर्थात् थाथाथ्याय् दगुपति विहार जूगु थतुबही गु त जयकीर्ति महाविहार धकाः धाइ। व थाय् थासय् दँय्‌दसं रूपं सम्यक महादान पर्व न्याका वयाच्वंगु जुल। तर थुसि कोभिड-19 कोरोनाया संक्रमणया कारणं अले थिकिता व्यवस्थित यानाच्वंगु सम्यक महादान व्यवस्थापन सहयोग समिति धाःगु छगू समिति द, संस्था द। गुलि गु समितिखं थ्व सम्यक महादान पर्व न्याकेया लागि आवश्यक बन्दोबस्तत याइ, तयारीत याइ, योजनात दय्‌की। अले व नापं स्वापू दुगु विभिन्न विहारत नं द ख्वप देशय्। व ख्वप देशय् च्वंगु विहारतया सदस्यत थ्व सम्यक महादान व्यवस्थापन सहयोग समितिया दुजःत जुल, अध्यक्ष जुल, समितिया पदाधिकारीपिं जुल, नापं नियामक निकाय नगरपालिका नापं सहलहं थुसि थ्व सम्यक महादान गु माघ 1 गते बिहिबार खुन्हु जुइगु खः, व चाहिँ स्थगन जूपति जानकारी बियाच्वना। हजुर, स्थगन जू धायेबलय् न्हापा गथे यानाः झःझः धाय्‌क जुइगु खः, व जुइ मखुत? थुसि चाहिँ जुइ मखुत। तर अर्को वर्ष झीत समयखं साथ बिल, कोरोना उन्मूलन जुइमा धकाः झीसं आशिका नं यानाच्वना। हजुर। लिपा निरन्तर रूपं न्ह्यानाः वनी तिनि धयागु पनि झीसं विश्वास भलसा कयाच्वना। अथे खःसा, थुगुसी धाःसा सामान्य पुजाआजा जक जुइ खः कि वा छुं हे जुइ मखु, 1 गते छु जुइ? थ्व सम्बन्धखे झी पासापिं दु, अकियामा नायः भाजु गणेश बज्राचार्य, उपाध्यक्ष रविकिरण बज्राचार्य, सचिव कृष्णचन्द्र बज्राचार्य, वसपोलपिं नाप यक्व स्वापू दु। हजुर। व स्वापू दु कथं अले नगरपालिकाय् छगू प्रतिनिधि कथं वं वसपोलपिं नाप सल्लाह कथं थुसि सामान्यतया पुजाआजा थतुबही परिसरय् जुइ मखु, तर गु खलकं थ्व पुचःखं न्यायेका वयाच्वंगु खः, वसपोलपिन्सं छगू चतुर्थी पुजा धकाः छगू यायेमाःगु चलन द, व चाहिँ माघ 2 गते विशेष रूपं व समितिया पदाधिकारी, अले व खलः गु चतुर्ब्रह्म महाविहारया तरिसे खलः धकाः धाइ, व सदस्य पासापिनि अथवा सदस्य दुजःपिनि बिचय् छगू पुजाआजा जुइ। हजुर, कोरोनाया महामारीया कारणं गु थ्व झीसं झःझः धाय्‌क हनावयागु थीथी नखःचखः चाहिँ हने मखंगु दु, औपचारिकताय् सीमित जुयाच्वंगु इलय् झी सम्यक महादान पर्व नं औपचारिकताय् जक हे सीमित यायेमाःगु खने दु, व स्थगित जूगु खँ नं छिसं नकतिनि न्ह्यथना हे दिल। अथे खःसा थ्व पर्व समयं साथ बिल धाःसा, ई बांलाना वन धाःसा मेगु वर्ष पक्का नं झीसं हनेगु जुइ। आः धयादिसँ, थुकिया इतिहास छु दु, छाय् चाहिँ थ्व पर्व हनेमाःगु खः, गु कथं चाहिँ थ्व पर्व सुरु जूगु खः, व छकः कनादिसँ ले। थुकी छगू इतिहास कथं किंवदन्ती खँ नं छु छगू धायेफु वयाच्वंगु दु धाःसा, थतुबही नाप सम्बन्ध दुगु चतुर्ब्रह्म महाविहार नं खः। हजुर। थ्व विहारत सम्बन्धय् छकूचा धायेमाल धाःसा ख्वपय् विद्यमान 11गू विहारत द। व 11गू विहार मध्येखे नं छगू बांलाःगु वास्तुकलां भरिपूर्णगु विहार चतुर्ब्रह्म महाविहार, उ दरबार लिक्कस साकुथा त्वालय् दु। व त्वालय्‌याम्ह छम्ह जयरत्न बज्राचार्य धाःम्ह पति छम्ह सदस्य, व्यक्ति, दुजः, वसपोलं थःम्हं त्यं कायेतःगु ऋणयात पुले हःगु धिबाखं थथे पति भिंगु ज्या छगू याने दःसा गय् जुइ तक धयाः थःगु धर्मचित्त उत्पन्न जुये धुंकाः नि थ्व हे थतुबही परिसरय् वृद्धा शुक्रवर्ण महाविहार धकाः नं धाइ। व थतुबही परिसरय् छगू तःधंगु सम्यक महादान याके दःसा ज्यू धकाः मतिइ तयाः नेपाल संवत् 787 सालनिसें थ्व सम्यक दान पर्व न्यायेका वयाच्वंगु जुल। हजुर। अले थ्व सम्यक पर्व न्यायेकेत आपालं द्रव्यत नं खर्च जुइगु खाने दत, तन मन धन धकाः धाइ। व्यक्तिपिं नं उलि हे माःगु जुल, धन नं उलि हे माःगु जुल, सामानत नं उलि हे माःगु जुल। थथे तःजिक न्यायेका वइगु जूगुलिं थुकित सम्यक महादान धायेगु जुल। मुख्य रूपं धायेगु खःसा थःत प्राप्त जूगु सम्पत्ति खः, ऋण बियातःगु खः, पुले हइ मखु ला धयागु पति छगू मनय् दयेधुंगु खः। अयो आशय यानाः मनूगु पति अयो सम्पत्ति प्राप्त जूगु, अले व सब प्राप्त जूगु खँ लोकय् च्वंपिं दक्वसिया प्राणीपिनि हित जुयेमा धकाः धयाः दक्वं दीपंकर बुद्ध, सम्यक द्यः, हेवज्र नैरात्मा, लोकेश्वर, गुलि नं ख्वपय् विराजमान जुयाच्वंम्ह देवी देवतात खः, वसपोलपिनि समूह उपस्थिति रोहबरय् थ्व जात्रा न्यायेकेगु चलन याःगु जुल। हजुर, 787 सालस थुगु जात्रा न्यायेगु धयादिल। अले यक्व द्रव्य नं आवश्यक जुइ, मनूपिनिगु नं आवश्यकता थन खने दु उल्लेख यानादिल छिसं। खास धायेमाल धाःसा सम्यक महादान छु खः? सम्यक महादान छु खः धायेगु विषयके झी दुहां वनेबलय् पहिला झी शब्दया अर्थ थुइकेल धाःसा यक्व झीत थुइकेत अःपु ताया। गथे कि सम्यक, सम्यक धायेगु अर्थ छु धायेबलय् सम्यक धायेगु छगू अयागु धायेगु खःसा बांलाःगु, भिंगु, सुथां हानि पुरे मजुइगु, संयमपूर्वक याइगु पति ज्या हे सम्यक खः। गु ज्या याइबलय् झीत ज्या याये धुंकाः नि झीत मनय् आकुल व्याकुल जुइ मखु, मनय् पश्चाताप जुइ मखु। थ्व छगू जिं ज्या मयाकनं याये लात ला धायेगु पति अयो पति दुविधा जुइ मखु। अले थ्व ज्या याइबलय् सुं मनूत नं हानं थुकिं व न्यं च्वंम्ह पति मनू, व्यतीत जुयाच्वंम्ह पति मनू, पीडितम्ह मनू धकाः धाये, अथवा चाहिँ न्यं च्वंम्ह सुं नं व्यक्ति न्ह्यःने दःपिन्त वया मान सम्मान खँय् छुं आँच पुरे जुइ मखु, वया दैनिक जीवनय् छुं घात प्रतिघात जुइ मखु, अथवा छुं नं किसिमया दुःख कष्ट अयो पति जुइ मखु। मान अभिमान निसें कयाः भय त्रास अयो छुं हे याये म्वालीगु पति, अयो पति व्यवस्था याइगु पति छुं नं किसिमया ज्या यायेत झीसं सम्यक जक धाइ। अले सम्यक शब्दके दुहां वने मालीबलय् झीसं बौद्ध धर्मत भतिचा झीसं ध्वथुकेगु पति अथवा बौद्ध धर्मय् उल्लेख जुयाच्वंगु पति छगू चतुर आर्य सत्य धकाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु छगू धर्म उपदेशत न्ह्यःने यंके माली। हजुर। भगवान बुद्धं धया बिज्याःगु द चतुर आर्य सत्यखे गु दुःख द, दुःखया कारण द, दुःख मदुके ज्यू, अले दुःख मदुकेया लागि दुःख निरोध मार्ग सत्य धकाः गु प्यंगू किसिमया चतुर आर्य सत्य धया बिज्याःगु जुल। अले प्यंगूखे दःगु पति गु दुःखत मदुकेगु निरोधगामी मार्ग सत्यखे थ्व हे सम्यक शब्द उल्लेख जूगु पति च्यागू आर्य अष्टाङ्गिक मार्ग नं थुकी दुथ्याइ। गथे कि सम्यक दृष्टि, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मान्त, सम्यक आजीविका, सम्यक स्मृति, सम्यक व्यायाम, सम्यक समाधि धकाः च्यागू आर्य अष्टाङ्गिक मार्गके थ्व हे सम्यक शब्द दुथ्याइ। हजुर। अकिया अर्थ छु धाःसा व गु किसिमं झीसं मार्ग निर्देशन झी वाने माःगु खः, मार्ग झीसं जीवनय् दोहोरे याये माःगु खः, गु लाँपु झी वाने माःगु खः, व लाँपुत यदि झीसं सम्यक रूपं वान धाःसा झी अरहत तक नं प्राप्त जुइ धायेगु पति झीगु बौद्ध धर्मया मूल्य मान्यता जुल। अले महादान धायेबलय् झी महा धायेगु शब्दं झीसं थुइका वयाच्वंगु जुल। छुं नं चिजय् दौता स्वयाः अझ भतिचा किता फोकस याये माल, केन्द्रीकरण याये माल, किता बल बये माल, जोड बये माल धाःसा झीसं महा धायेगु धाइ। गथे कि झीसं नगर तरान धाःसा महानगर धायेगु चलन द। हजुर, हजुर। देवताया नं देवता महादेव धायेगु चलन द। काव्य खँय् नं तःधंगु जुल धाःसा महाकाव्य। महाकाव्य, हजुर। व रितं झीसं यक्व महाचेला, महागुरु, महानगर, मला थ्व किसिमं महा धायेगु जुल। दान धायेगु शब्दखे वनेबलय् झीसं छुं नं किसिमया थःके दःगु वस्तुत सुथां आवश्यकता परे जूपिं व्यक्तिपिन्त, व्यक्ति जक मखु, सुं नं प्राणीपिन्त झीसं बिल धाःसा निस्वार्थ रूपं यायेगु सेवा भाव हे दान खः। हजुर। थ्व दान मध्येखे नं थ्व महादान गय् जुयाः छु जुयाः धायेगु विषयके झी फोकस यात धाःसा अथवा केन्द्रित याये माल धाःसा थ्व दान परम्पराखे झीसं छुं नं कथं दानय् झी न्हियान्हिथं नं यंच्वंगु दइ। झीसं लाय् वनेबलय् गनं गरिबत, अपाय, असहाय, मला अपाङ्ग, अथवा दीन दुःखीपिन्त झीसं दान याये वंच्वनी। व चिजय् झीके दौपति सायद चाहिँ झीसं द्रव्यत अथवा चाहिँ झीके दौपति ङापय् ध्यबा अथवा गुम्हं थमन फियं वं नं तक नं दान यः नं झीसं न्यं वयाच्वंगु जुल। हजुर। झी महाकवि लक्ष्मीप्रसाद देवकोटां थन नं त्वया दान ब्यू धायेपति कहानीसिं कया। यदि बौद्ध साहित्य जातक कथाखे वाना धाःसा यक्व यक्व दानयापति महिमा, अले दान यः वयाच्वंगुपति झीसं न्यनेकने यायेत बाखं नं जुल, छौ इतिहासखे नं झीके अयोपति दौ जुल। हजुर। महादानक धायेमाःगुपति विशेष कथं धायेगु खःसा थ्व थदुपै परिसरय् जूपति दानय् यक्व यक्व हे वस्तुत निसें कया, न्हाचः नं जिं धाये थें कि तन मन धन उलि आवश्यकता जू। हजुर। यक्व तःधंके न्यायेकेमाःगु आवश्यकता दु। यक्व हे व्यवस्थापन यायेमाःगु आवश्यकता दु। उलि मध्येखे नं येँ अथे यलय् गु छलपोलं धायेबिज्याये धुंकल अथवा धायेदी धुंकल। येँ हि 5 दँय् छकः जुइगु, अले यलय् 5 दँय् छकः जुइगु। यलय् इति हले संले धकाः धया, सम्यक दान धकाः धया नागबहालय् जुइ। अथे स्वयम्भुइ नं गु स्वयम्भू क्वय् भुइख्यः धायेपति क्षेत्र द, व भुइख्यलय् नं सम्यक दान 12 वर्षय् छकः जुया वयाच्वंगु खः, तर नियमित रूपं मजुल। हजुर। अले ऐच्छिक रूपं जू द, गथे कि भुइख्यलय्, येँयापति भुइख्यलय् 2058 सालय् बालाजुयाम्ह छम्ह रामकुमारी मानन्धर धाःम्हपति छम्ह व्यक्ति स्वेच्छा जुया धर्मचित्त उत्पन्न जुया 2058 सालय् सम्यक महादान पर्व न्यायेकूगु जुलसा यलय् नं ऐच्छिक रूपं सम्यक महादान धकाः 2071 सालय् पिम्बालयाम्ह धर्मराज शाक्य धाःम्ह छम्ह दाता वसपोलं यक्व हे ध्यबा फुक, अझ धाःगु अनुसार 45 करोड हे ध्यबा फुक 2071 सालय् थ्व सम्यक महादान न्यायेका वंच्वंगु जुल। हजुर, हजुर। झी भक्तपुरया सन्दर्भय्, ख्वपया सन्दर्भय् धायेगु खःसा, जिं न्हाचः नं धया, थ्व नेपाल सम्बत 787 सालय् जयरत्न गुम्हसिके द्रव्य प्राप्त जूगु जुल, द्रव्य दौ जुल। व द्रव्यखं थ्व सम्यक महादान न्यायेका वनेगु धकाः निर्णय जुइ धुंकाः नि वसपोलं गय् न्यायेकूसा जी धकाः थःगु हे तौर तरिकात अपनायात। गथे कि थ्व थासय् सम्यक महादान न्यायेकीबलय् विभिन्न क्षेत्रयापुं देवी देवतात, दीपंकर बुद्धत, सम्यक देवतात, हे वज्र नैरात्मा, लोकेश्वर देवता, गुलि नं देवी देवतात आह्वान यासें, निमन्त्रणा यासें, सत्कार यासें, स्वागत यासें थ्व थासय् तया सम्यक महादान पर्व न्याये चाहिँ आयोजना याइ। हजुर। अले थ्व आयोजना याइबलय् थ्व थासय्, जि नं थ्व एरियाय्, नबुखु एरियाय्, थतुबे विहार परिसरय् जन्म जूगु कारणं व थासय् जि मस्तबलय् निसें व नापं स्वापू द। अले स्ववां, पज्रां कवां सम्यक दानय् उपस्थिति जुया। व हिसाबं जिं खँ वने तरिया वःनिसें पासापिं नं दत। अले अन जिं स्ववांबलय् थुकिता सम्यक महादान छाय् धाइगु ले धाइगुपति विषयत जितः नं कौतूहलता जुल। अकि इन्ट्रेस्ट दत। हजुर। अले व हिसाबं जिं थुइके याये कोसिस याये। उलि मध्येखे नं थतुबे सम्बन्धीखे तिरिमय्जु सुदर्शन बज्राचार्यया थेसिस शोधपत्र व हे विषयखे जूगु जुनि अपालं जिं स्वये नं खान, सीके नं खान, थुइके नं खान। व जानकारी कथं जिं छिकपिन्त छगू सम्यक महादानया अर्थ अथवा सम्यक महादान छु छु जुइ धकाः छकः धायेगु कोसिस याये। हजुर। सम्यक महादानय् विशेषतः जिं न्हाचः नं धया, पञ्जरां जुइबलय् झीसं ङाःगु वस्तुत जक दान याइ विशेषतः। हजुर, हजुर। गथे कि झीसं औषधि मूल्यखे छगू जुइ, कपडा, नयेगु त्वनेगु निसें कयाः, नयेगु छता वस्तु जुल, त्वनेगु छता वस्तु जुल, अले वासः छता वस्तु जुल, तियेगु लागि कपडा धकाः झीसं वस्त्रत जुल, अले छगू मेगु अज्याःगु चिजत दया, ङाःगु वस्तुत दान याइबलय् इकिता पञ्जरां धाइसा, हजुर। थुकिता महादान धकाः धया। भूमि उत्पत्ति जूपति गुलि नं अन्न द, गेडागुडित जुल, फलफुलत जुल, तरकारीत जुल। हजुर। अयो वस्तुत दक्वं हे तया दान याइ जू जू नि थुकिता सम्यक महादान धकाः धाःगुपति झीसं न्यंतयागु जुल। हजुर। छि व्यक्तिगत रूपमा उपस्थित जुयाः नं व पञ्जरां कायेगु झ्वलय् गु खंगु गु कौतूहल त व मेटे जू व जिज्ञासायापति उ कथं छिगुपति व सम्यक छु खः, सम्यक महादान छु खः धकाः न्ह्यसः चाहिँ लिसः वःगु खँ चाहिँ छिं नकतिनि कनादिल। नापं थुगु सम्यक महादान ग्वसाःग्वःयात तसकं थाकु धकाः नं न्ह्यथनादी धुंकूगु दु। गथे कि येँ 12 दँय् छकः, यलय् 5 दँय् छकः जक जुइ धाःसा ख्वपय् चाहिँ दँय् दसं हे जुयाच्वंगु दु। थुगु ग्वसाः चाहिँ न्ह्याबलें नं कुथुबही, थथुबहीके च्वंगुपति बौद्ध संस्कृत जयकीर्ति महाविहार। जयकीर्ति महाविहार गु चाहिँ बौद्ध संस्कृत महाविहार नं धया कुथुबहीत धाइगु जुल। हजुर। कुथुबहीत चाहिँ व जुल, जयकीर्ति महाविहारपाखें जक जुयाच्वंगु खः कि गुथन मेमेगु नं मुख्य विहारत दनि, प्रसन्नशील महाविहार, मंगल धर्मदीप महाविहार, चतुर्ब्रह्म विहार, वय्कःपिन्सं नं थ्व ग्वसाः ग्वयाच्वंगु दु कि थथुबहिनं जक ग्वसाः ग्वयाच्वंगु खः? थ्व विषयखे झीसं न्हाचः नां काया जयरत्न बज्राचार्य, व छम्ह दाता, धर्मचित्त उत्पन्न जूम्ह व्यक्ति, हजुर। झीसं अजूपिन्त लिपा वया अजाजु द्यः धकाः धाइगु खः, आजुपिं धकाः धाइगु खः। वय्कः छम्ह चतुर्ब्रह्म महाविहारखय् नं तःधिसे खँ ल्हायेमाः छम्ह स्रष्टा खः, अग्रज खः, धर्मचित्त उत्पन्न जूम्ह व्यक्तित्व खः। अय् धायेबलय् थ्व चतुर्ब्रह्म महाविहार नापं हे जक सम्बन्धित दुगु जात्रा खः। हजुर। थाय् रूपय् छ्यलाः नं थथुबही जयकीर्ति महाविहार। तर न्यायेकीगु व्यक्तिपुं अथवा संस्थात संस्था बने जुल, न्हापां व्यक्ति विशेष हे न्यायेकीगु जुल। हजुर। व तःधिसे खलःखय् नं जेठा खलः, माइला खलः, साइला खलः धायेगु दु। हजुर। उलि मध्येखय् नं चतुर्ब्रह्म महाविहारय् नं धायेगु खःसा अकिं चिबागा खलः, माय्के खलः, घ्याङ खलः, छुमो खलः, देगुचालिने खलः धकाः विभिन्न खलकत दु। हजुर। उलि खलक मध्येखय् नं तःधिसे खलकया हे जक छगू स्वामित्वखय् थ्व जात्रा न्याला वयाच्वंगु जुल। हजुर। मेगु ख्वपय् दःगु गुलि नं मंगल धर्म महाविहार, प्रसन्नशील महाविहार, जेतवन महाविहार, अथे अखण्डशील महाविहार, धर्मधातु महाविहार, थ्व गुलि नं मेगु महाविहारत 11गू महाविहार धकाः जिं न्वचु थौं जुल। व नापं विशेष कथं स्वापू चाहिँ दु, तर न्यायेकीगु आयोजकया रूपय् थ्व हे चतुर्ब्रह्म महाविहारखय् नं तःधिसे खलकं जक न्यायेकीगु न्यं वयाच्वंगु जुल। खँल्हाबल्हाया झ्वलय् वये नं धुंकल। थ्व सम्यक महादान ग्वसाःग्वःयात तसकं थाकु धकाः। थुके ध्यबाया पति व्यवस्थापन, जात्राया व्यवस्थापन, थ्व नखः हनेत चाहिँ गु किसिमं न्ह्यानाच्वंगु दु? व्यवस्थापन चाहिँ सुनां यानाच्वंगु दु मला, गु किसिमं चाहिँ थाकु अःपु व समस्यात चाहिँ वयाच्वंगु दु? थ्व विभिन्न खलकत मध्येखय् जिं न्वचु धया तःधिसे खलकं जक याइ जुल। थःधिसे खलकं आपालं सदस्यत दु, आपालं परिवारत दु। उलि मध्येखय् सु व्यक्तिया पहः लाइगु खः, वया हातानाता, इष्टमित्र, साथीभाइ, साथी दाजुकिजापिं जुल, पासापिं जुल। व दक्वसिया ग्वाहालि कयाः थ्व जात्रा न्यायेकीगु जुल। हजुर। अले थ्व यायेत थौंकन्हय् छगू कोषत खडा याःगु जुल, समिति गठन याःगु जुल। थ्व समिति गठन याःगु लगभग 8-10 वर्ष ति दत। हजुर। व स्वयां न्ह्यः नं थुगु सञ्चालनया लागि आयस्थान यक्व तयार धकाः खने दु। झी अग्रजपिसं धाये न्यय्कथं 365 रोपनी जग्गा दु धकाः धायेधौ जुल। हजुर। अले झीसं यदि थथुबही परिसर जयकीर्ति महाविहार न्ह्यःने झी वन धाल धाःसा, व गुगुं नं पहिला न्हापा जग्गात दौ खः, विद्युत प्राधिकरण तयातौ जुल, नेपाल टेलिकम दूरसञ्चार तयातौ जुल। हजुर। अले थ्व थःकेपति आर्मी धकाः वीरेन्द्र सैनिक आवासीय महाविद्यालय क्षेत्रत जुल। अले थःकेपति थौंकन्हय् सरकारी वकिल कार्यालय द, खानेपानी संस्थान द, विद्युत प्राधिकरण द, थथे थथे विषय, थ्व अफिसत च्वंच्वंपति व थाय्‌त नं दक्वं थथुबही विकास समिति नापं, अले नापा नापं नं थ्व सम्यक महादान गुथि नापं स्वापू दौ धकाः धायेधौ जुल। हजुर। थौंकन्हय् इलय् छगू कोष नं दौ जुल। जग्गात गुं तःना वान, गुं नं थःम्हं मिया नं नया नं वान जुइ। बाकी दौ जग्गात छगू एकीकृत यायेगु, छगू स्वामित्वखय् हयेगु। अले थ्व स्वामित्व दौपति जग्गा जमिनयापति आयस्था खँय् थ्व सम्यक महादान पर्व न्यायेकेगु ज्या जुयाच्वंगु जुल। हजुर। थौंकन्हय् आर्थिक रूपं अय् छुं हे समस्या मरु। छाय् धकाः धायेबलय् ठेकेदार मौपति गुलि नं खर्चत व हे सम्यक महादान व्यवस्थापन सहयोग समितिपाखें उपलब्ध जुइ, बिया नं च्वंगु जुल। अले गु पाला खः, न्हापा पालापिनि थः आफै व्यक्तिगत रूपं खर्च याये माल वं च्वं, व चिज चाहिँ थौंकन्हय् याये म्वः, व स्वल्पिन्त व हे समिति मार्फत आर्थिक रूपं ग्वाहालि याइ। अले झी न्हाचः धया इष्टमित्र, दाजुकिजा, अले तताकेहेँपिनिसें कयाः थः हातानाता, उलि मध्ये खने तःधिसे खलःया गुलि नं मेम्बरत दौ खः, सदस्यत दौ खः, वसं थः मन, तन, मन, धनं चाहिँ ग्वाहालि याइ। हजुर। थ्व सम्यक महादानया झ्वलय् दातापिं सु जुइ, अले दान काइपिं चाहिँ सु जुइ? दाता मुख्य रूपं धायेगु खःसा पाला सु खः, वया हे थःगु पूर्ण जिम्मेवारी जुइ। अय् धाल धकाः हानं थः व्यक्तिगत रूपं एकल जक मखु, हजुर। न्हाचः धया थीकि थः परिवारनिसें कयाः, हातानातानिसें कयाः, इष्टमित्रनिसें कयाः, दक्वसिया हे उलि दानया इच्छा जागृत जुल धाःसा न्ह्याम्हसिनं नं दान बिये फः। हजुर। तर मुख्य रूपं आयोजक संस्थाया रूपय्, आयोजकया रूपय् छम्ह पाला गुम्हसिनं व्यवस्था याये माली। व व्यवस्था यायेत पहिला परापूर्व कालंनिसें न्ह्यः वयाच्वंगु, जुयाच्वंगु दानतय् विशेष रूपं दानयापति वस्तुत द, व हजुर। चाहिँ दान याइसा। अले दान काइपुंखय् झी ख्वपय् देशय् गुलि नं विहारत दौ खः, प्रव्रजित जुइपति विहारत खः, वाराणसीपति विहारत खः। हजुर। व विहारय् च्वंपुं कुलपुत्रतय्त चाहिँ दान बीगु खः। हजुर। थ्व कुलपुत्रपिन्त जक व प्रव्रजित जूगु विहारया दुजःपिन्त जक गु खँ छिसं न्ह्यथनादिल। थुके चाहिँ मेमेपिं बौद्ध मार्गीपिं दुथ्याइ कि दुथ्याइ मखु जुइ? झीसं बौद्ध मार्गी धकाः धयाः झीसं ख्वपय् देशय् सुवाल, प्रजापतिनिसें कयाः यक्व यक्व क्षेत्रयापिं दौ जुल। हजुर। तर थौंकन्हय् परिवेश भतिचा संकुचित जुयावंगु खः ला, बौद्ध मार्गी दक्वसित हे बीमाःगु खः। छिकं झीसं धयादी थें तुं थुकी दक्वं बयेमाःगु खः। तर थुकी न्हापा गय् जुया वयाच्वंगु जुल धाल धाःसा छम्ह प्रव्रजित भिक्षु गुम्हसिनं दान कयाः जक थःगु जीवन निर्वाह याइ। हजुर। न्हापा गृहस्थी मजू इलय् भिक्षुपिसं दान कयाः जक जीवन व्यतीत याइ जुल। देश देशान्तर चाःहुलि जुल, धर्मदेश कना बिज्याइ जुल। व इलय् दान कयाः जक जीवन निर्वाह यायेमाःगु इलय् थ्व दान प्रथा चले जुया वयाच्वंगु खनेदत। हजुर। थौंकन्हय् खास धायेगु खःसा प्रव्रजित जूसां नं भिक्षुपिं गृहस्थी जू जुल। हजुर। गथे कि शाक्यपिनि थःगु हे तरिकां गृहस्थी प्रव्रजित जुइ, वज्राचार्यपिनि थःगु हे गृहस्थ तरिकां प्रव्रजित जुइ। व प्रव्रजित जुयाच्वंम्ह भिक्षुपिन्त थ्व दान बीगु झ्वलय् छगू उद्देश्य नं दयाच्वंगु दइ। गथे कि बौद्ध धर्मत अनन्त काल तक सुशासन सहित मंगला बांलाक शील समाधि प्रज्ञाखे च्वं। थ्व धर्मत न्ह्यःने यंकेया लागि थ्व दान परम्पराया पति महिमा थुइक बिल धाःसा, थ्व दान कायेगु पति परम्परा चाहिँ न्ह्याका तल धाःसा, व दान काइपिनि मनय् नं ए, दान धयागु चिज थ्व जुयाच्वन, दानं झीत त्याग उत्पन्न जुइ। यदि त्याग उत्पन्न जुल, त्याग दत धाःसा सुं किसिमया पतिगु राग, द्वेष, मोह पाखें झमेलात वइगु खः, झगडात जुइगु खः, ल्वापु ख्यापुत जुइगु खः। अय् मदया वनीगु जूगुलिं थ्व दानत झीसं त्यागया प्रतीकया रूपय्, प्रतिबिम्बया रूपय् झीसं कयाच्वंगु जुल। अले थ्व खँ झीसं दान कयावइपिन्त नं धाये फत धाःसा, थुइक बिये फत धाःसा, थुकित निरन्तरता बिये फत धाःसा, समाज छगू उत्थान जुइ, समाजय् ल्वापु ख्यापु दइ मखु, शान्ति सुरक्षा दइ धयागु पति, अले थःगु जीवन नं सार्थक जुइ धयागु पति भविष्य कयाः थुकथं दान परम्परा न्ह्यः वयाच्वंगु जुल। हजुर, गु छिसं धयादिल, दान बीगु प्रविधि अप्वल धाःसा चाहिँ त्यागया पति व भावना नं वृद्धि जुइ धकाः। पक्का हे जुइ। तर थौंकन्हय् उगु भावना खने दु कि मदु? व न्हापा थें विशुद्ध तरिकां थ्व दान बीगु जु परम्परा दु, व न्ह्यानाच्वंगु दु कि मदु, वा क्यनेत, ब्वयेत दान बीगु ज्याझ्वः चाहिँ जुयाच्वंगु दु कि मदु? थुकी बिचाः यायेबलय् छिं धाये थें यक्व हे थ्व पति भौतिक समाजय्, थौंकन्हय् आर्थिक संसारय् थ्व किसिमं बिचाः वइगु पक्का नं स्वाभाविक हे खः। तर थुकिया कमी नं मदु धयागु पति झीसं विभिन्न देश देशान्तरया अथवा विश्वया परिस्थितिके झीसं बिल गेट्सया पति नां नं कयाः वसं गुलि दान यानादीगु दु धयागु पति पत्र पत्रिका झीसं न्यनाच्वंगु हे जुल। कमी कमजोरी पक्का नं जू दइ, तर अन्त्य चाहिँ जू मदुनि, खडेरी चाहिँ जू मदुनि। दान परम्पराके झीसं दान यायेबलय् निगू स्वंगू तरिकां झीसं दान याःपिं मनूत खने दइ। गथे कि गुम्हस्यां दान मेपिनि देखावटीया लागि जक नं दान याःपिं नं खने दइ। तर बौद्ध धर्म ब्वनेबलय् झीसं दानयात स्वंगू ब्वखे झीसं ब्वथले फइ। गथे कि छम्ह व्यक्तिं, सु व्यक्तिं यदि सुथां दान बिये माल धाःसा थःस्वयाः बांलाःगु पति, थःके दउ स्वयाः बांलाःगु पति अयो सामानत दान याइ। अले गुम्हस्यां थः बराबर जक दउ खः, जिं बिये फयागु थुलि हे जक खः धकाः धयाः उकथं दान याइ। अले गुम्ह गुम्ह व्यक्तिपिं अय्‌पिं नं दइ, गुम्हस्यां थःत ज्यालके मजू, थःत थ्वत्र जू, थःत छुं हे ज्यालके मजू, वांछ्वये मफु पति चिजत थ्व दान याःसा ज्यू ज्यू नि धकाः धयाः अय्‌नं दान याःपिं नं दइ। अय्‌त दान दास धकाः धाइ। अले थ्व बियेबलय् नं दान बियेबलय् झी छु जुयाच्वनेमाः धकाः धाःसा, थन दान बिल, कन्हय् म्वाय्‌कं झीसं दान बिया धकाः धयाः झीसं अयो पति मजुइगु किसिमं दान बीमाः पति मनूया म्हिगः व दान मबी इलय् इच्छा तइबलय् नं वया मन स्वच्छ जुयेमाः। दान बी इलय्, वर्तमान इलय् दान बिया च्वंक च्वंक नं वया मनय् छुं किसिमं अयो पति आपत्ति विपत्ति मवयेमाल, स्वच्छ जुयाच्वनेमाल। अले दान बिये धुंकाः निं नं जिं म्हिगः दान बिया, म्हितकाय् बियाक थुलिमछि ध्यबा वाना, ए वाना, थेवाना, अयो भावना चाहिँ मवयेमाल। अय् दान बिये फसा जक दानया सार्थकता दइ। अले दान नं विभिन्न प्रकारया द, थःके दउ पति भौतिक सामग्रीत दान यायेत दान पारमिता धकाः धाइ। थःगु शरीरके दउ अंग प्रत्यंग नापं दान याइगुत दान परमार्थ पारमिता, दान उपपारमिता धकाः धाइ। अथे परमार्थ पारमिता धकाः नं धाइगु द। अले दानखे नं स्वंगू किसिमं दान बिये फः, गथे कि आमिष दान, अभय दान, अले धर्म दान धकाः धाउ जुल। थ्व दानया विभिन्न किसिमया तह मध्येखे आमिष दान धकाः धयाः थःके दउ पति भौतिक सामग्रीत दान याइगु झीसं नं यःवयाच्वंगु जुल, दक्वसिनं याइगु जुल। अले भचा छम्ह अग्रज व्यक्तिपिं बुद्धि द अथवा चाहिँ छगू लौकिक संसारं लोकोत्तर संसारय् वने धुंकूपिं अय्‌पिसं जीवन दान याये यः, गथे अभय दान धकाः धाइ। अले अप्वःसिनं याइगु पति याये मफु पति विषय धायेगु छगू चाहिँ धर्म दान खः। गु सर्वश्रेष्ठ दानया रूपय् कयाच्वंगु जुल, न्ह्याम्हसिनं नं याये फइगु जुल। थ्व दानया विषयस खँल्हाबल्हा यानाच्वनागु झ्वलय् सम्यक दान चाहिँ छु के ला ले? सम्यक महादान थ्व झीगु धर्म दानखे लाः। छाय् धकाः धायेबलय् धर्म स्यनेगु ज्या थःम्हं सय्‌क सिक तयागु गु ज्ञान खः, प्रज्ञा खः, व ज्ञान थःके दःगु बुद्धि विवेकं मेपिन्त नं झीसं थुकथं यानेमाः धकाः स्यने फत धाल धाःसा व मनूया बुद्धि विवेक त बढे जुया वइ। बुद्धि विवेक बढे जुया वल धाःसा वयाके छुं नं किसिमया पति अयो पति अप्रिय घटना जुइ पति छुं नं ज्या आकुल व्याकुल जुइनिसें कयाः राग द्वेष मोह उत्पन्न जुइ मखु। अयो इलय् वं बांमलाःगु ज्या याइ हे मखु। सम्यक धायेगु जुइ, न्हाचः नं जिं सुरुके धया, बांलाःगु चिज खः, संयमपूर्वक याइपति ज्या खः, भिंगु ज्या खः। व झी भिंगु ज्याखँ सुथय् हानि नोक्सानी मवनेमाः, पूवनेमाः धकाः यदि झीसं सुथय् न्यने कने याये फत, सुथय् स्यने फत धाल धाःसा थ्व छगू किसिमया पति दान जुल, पुण्यया ज्या जुल। अले थ्व धर्म दान त हे सर्वश्रेष्ठ दानया रूपय् वयाच्वंगु जुल। थ्व सम्यक दान नं थ्व हे अन्तर्गत दुथ्याःगु जुल। हजुर, सम्यक महादानया झ्वलय् दीपंकर बुद्ध, अले हेवज्र नैरात्मा, लोकेश्वर व सुवर्ण चैत्यपिं हे छाय् दुथ्याके माःगु खः? मेमेपिं कथंया झी बुद्धपिन्त चाहिँ दुथ्याके फइ कि फइ मखु, छु दु थुके? पक्का नं झी बौद्ध धर्मय् आपालं देवी देवतात दः। उलि मध्येखे नं झी न्ह्यःने 28 जना दीपंकर दः धकाः धाइ, शाक्यमुनि बुद्ध तक इलय् तक जूबलय्। हजुर। अले अघि तीर्थंकर, मेढंकर धकाः धयाः सुरुनिसें कयाः दीपंकर तक नं वइ इलय् दीपंकर बुद्धयात बोधि फोकसया रूपय् कयातःगु जुल। हजुर। व दीपंकर बुद्धया पालय् सुमेध तपस्वी धाःम्ह छम्ह ऋषिं थः नं कालान्तरय् जन्म जुयाः शाक्यमुनि अथवा चाहिँ बुद्ध जुये फयेमा धकाः आशिका तयाः वसपोलयात यक्व दान प्रदान याःगु जूगुलिं वसपोल कालान्तरय् विभिन्न चर्या पारमितात पार याये धुंकाः नि शाक्यमुनि बुद्ध जू धइगु पति झीसं इतिहासय् न्यंतयागु जुल। थ्व हेवज्र नैरात्मा, लोकेश्वर, अले विभिन्न देवी देवतात जक छाय् माःगु धइगु विषयके थःथःगु परम्परात दः, थःगु संस्कृतित दः, थःगु संस्कारत दः। थ्व ख्वपय् दःगु पति गुलि नं विहारत दः, व विहारत मध्ये सदस्यपिनि पुजा याइपिनि द्यःत नं छगू किसिमया एकरूपता मजू। हजुर। अले थ्व चतुर्ब्रह्म महाविहार गु तरिसे खलः खः, व तरिसे खलः धायेनं चतुर्ब्रह्म महाविहार अन्तर्गतय् लाःगु जुल। चतुर्ब्रह्म महाविहारय् छगू कुलदेवता धकाः दः, आगमदेवता धकाः दः, व चाहिँ हेवज्र नैरात्मा खः। हजुर। झी छुं नं कथंया ज्या यायेबलय् थःगु कुलदेवतात पहिला पुजा याइ, आगमदेवताके देके वनी। अय्जूगु कारणं दक्वसिया मध्ये च्वय् रोल क्रमय् धाये, रोल क्रमय् दक्वसिया मध्ये च्वय् थ्व हेवज्र नैरात्मायात तये पुजा आजा सुरु जुइ। अले व धुंकाः नि क्वय् लोकेश्वर देवतात तइ। लोकेश्वर देवताखे नं प्रसन्नशील महाविहारय् छगू लोकेश्वर द्यः दः। व लोकेश्वर द्यःयात झीसं माःगु निमन्त्रणा यं, घ्वय्दान तयाः निमन्त्रणा याये धुंकूगुलिं लोकेश्वर देवता सेकेन्ड रोखय् तइ अथवा सेकेन्ड पोजिसनय् तइ। अले व धुंकाः नि प्रसन्नशील महाविहारय् मूलमा अजाजु द्यः धकाः झीसं धायेगु यं वयाच्वं। ख्वप देशय् मूलमा अजाजु कथं हने पुजा यं तःम्ह अथवा हनेबहःम्ह व दीपंकर बुद्धयात झीसं निमन्त्रणा याइ। व धुंकाः नि झी लँय् लाःगु कथं चाहिँ धर्मदीप, मंगल धर्मदीप महाविहार, झरुबहियाम्ह दीपंकर बुद्ध, अथे चतुर्ब्रह्म महाविहारम्ह दीपंकर बुद्ध, अथे थथुबहि जयकीर्ति महाविहारम्ह दीपंकर बुद्ध, अले कुथुबहि बौद्ध समंकित महाविहारम्ह दीपंकर बुद्धयात नं न्ह्यःने तयाः पुजा आजा यं थ्व सम्यक महादान न्यायेकी। उलि जक नं मखु, व थासय् झीसं यदि जात्रा न्हापा स्वये नं बुँ दःसा याद नं दःजि। अन सम्यक देवता धकाः मेपुं प्यम्ह देवतात नं उपस्थित यानातःगु दइ। लगभग 4-5 फिट अग्लाइ दःपुं, लुँ सियः दःपुं, म्हसु ख्वः दःपुं, सम्यक देवतात नं झीसं अन खंके फइ। व देवतात नं छुं नं किसिमया सम्यक महादानत दान प्रदान याइबलय् अयो सम्यक देव छम्ह नं तये मफुगु प्रचलनत जुयाच्वंगु जुल। थुकिया ज्वलन्त उदाहरण धायेगु खःसा 2071 सालय् येनय् ऐच्छिक रूपं याःगु पति सम्यक महादानय् छगू धर्मराज शाक्यया पति नं छगू मूर्ति तयाः वसपोलयात सम्यक देवताया रूपय् न्ह्यःने तयाः ब्वयातःगु जुल। अले थथे दान प्रदान याइगु इलय् बुद्धपिं, सकल बुद्धपिन्त झीसं हने याःगु खः। उलि मध्येखे प्रतिनिधि कथं दीपंकर बुद्धत तयातःगु जुल। अले मेगु परे प्रतीकात्मक बुद्धत नं दइ, अथवा चाहिँ झीसं श्रावक बुद्धत नं धाइ, प्रत्येक बुद्धत नं धाइ। मेगु बुद्धपिं नं यक्व दः, तर प्रतिनिधि कथं अले छम्ह फोकसिङया रूपय् दीपंकर बुद्धयात कयातःगु जुल। दीपंकर बुद्धया प्रतिमातय्त झीसं न्ह्यःने तयाः थ्व दान प्रदान याः वयाच्वंगु जुल। हजुर। झीसं न्हापा न्हापा स्वयागु कथं, न्यनागु कथं माघ 1 गते जक थ्व तःजिक सम्यक महादान पर्व खनाच्वंगु जुल, हनेगु जुल। जूसां गुखुन्हुनिसें सुरु जुइगु खः, अले गुखुन्हु चाहिँ क्वचाइगु खः? थ्व माघ 1 गते विशेष रूपं जात्रा दिन जुइगु जुल। तर अकिया लागि यक्व तयारीत यायेमाः। गथे कि झीसं ख्वपय् देशय् यदि सुथां न्यन धाःसा थ्व संक्रान्तित हामु जा नकेगु संक्रान्ति धकाः धाइ। घ्यःचाकु संक्रान्ति धकाः धाइगु नं चलन दउ जुल, हजुर। थारुतय्सं माघी पर्व धकाः धाइगु जुल, अले मकर रेखाखे झी सूर्य वानिउ जुया मकर संक्रान्ति धकाः नं धाइगु जुल। हजुर, हजुर। अथवा विभिन्न नामाकरण दउपति थ्व पर्वयात तालाकया लागि, न्ह्यःने यंकेया लागि विभिन्न व्यवस्था याउ झ्वलय् माघ 1 गते तयारी कथं लगभग 10-12 दिन न्ह्यःने निसें थुकिया तयारी जुइ। थुकी छौ विशेष रूपं लादिमरि धाःपति छौ विशेष वस्तु द, गगे चाहिँ लड्डु धकाः नं धाइ। व लड्डु दय्केत यक्व हे थाकु। 1200-1500 वटा लड्डु दय्केया लागि न्हियान्हिथं सुथांनिसें बहनी थ्यंक जोरजामय् साखतिके, अले झी मिष्ठान्न, पुरी तरका, पुरी नं दय्केम्ह, व पुरीत टुक्रा, निम्ह टुक्रा, हिं टुक्रा, टुक्रा, टुक्रायं, हजुर। सखखे दय्क, अले ग्वरा ग्वरा छिं लड्डु तयार याइ। व लड्डुत लगभग 1200-1500 निसें 2000 तक नं मं। हजुर। अले उलि जक नं मखु, दक्वसित दान बिया लागि पुरी नं 1200-1500 वटा हे मालिउ जुल। हजुर। अकिया लागि नं छन्हु न्यन्हु सिधय् ज्या खये मखुत। यदि सुयां जनशक्ति यक्व द, सुयां आपाले परिवारत यक्व द, इष्टमित्र यक्व द, पासाभाइ यक्व द धाःसा प्यन्हु न्हान्हु नं सिधय् जुइ। तर सामान्यतया जिं खंगु कथं व थासय् 10-12 दिन न्ह्यःनिसें हे थुकिया लागि जोरजामया लागि सक्रिय जुइ। हजुर। अले थुकिया छौ विशेष रूपं धायेमाल धाःसा थ्व यायेगु थाय् न्हापा जयकीर्ति महाविहार थथेबही जुया वयाच्वंगु जूसां नं बिचय् छकः अय् व्यवस्था मरु कारण छेँ छेँ नं मनूतय्सं थुकी व्यवस्थापन यंवाःगु जुल। हजुर। तर थ्व 10-15 वर्ष, 20 वर्ष गुलि दया वल, थथेबही परिसरय् थुकिया जोरजामया व्यवस्था जुया वयाच्वंगु जुल। हजुर, थथेबही चाहिँ थुगु ज्याझ्वः न्ह्यानाच्वंगु जुल। थ्व विहार व बहिनं जक याइगु खः कि व्यक्तिगत रूपं चाहिँ बौद्ध मार्गीपिन्सं नं थःम्हं हे स्वेच्छां चाहिँ थ्व सम्यक महादान ग्वसाः ग्वये ज्यू कि मज्यू? ज्यू, न्हाचः नं जिं सुरुखय् नं धया। हजुर। आपालं इतिहास स्वयेबलय् येँय् नं ऐच्छिक रूपं सम्यक महादान यक्व हे न्यायेका वनाच्वंगु दु। येँय् नं उलि द, उदाहरण कथं 2071 सालय् धर्मराज शाक्यं बिज्याःगु ऐच्छिक महादान जुल, सम्यक महादान जुल। अथे येँय् बालाजु तःयाम्ह मानन्धर परिवारपिन्सं नं 2058 सालय् ज्ञानेन्द्र वीर विक्रम शाह उलियाम्ह जुजुयात सःतय् सम्यक ऐच्छिक महादान याःगु जुल। तर ख्वपया सन्दर्भय् ऐच्छिक रूपं याःगुपति उलि इतिहास त काने मरुसां नं न्यंतया हिसाबं छगू इलय् छम्हसिनं अजू सम्यक ऐच्छिक दान याःगु द, ऐच्छिक सम्यक महादान याःगु द। गु इलय् ख्वपयापिं थ्व गु उपस्थित जुइपिं देवी देवता जक मखु, येँ, यला, ख्वप, पन्ति, अथे थन खम्पुइ, धुलिखेल, अनयापिं दक्वं दीपंकर देवतात सःतं नं थ्व ऐच्छिक रूपं नं न्यायेका वंगु जुल। व इलय् न्यंतया कथं थुकिया लाइन हुना झी सिद्धपोखरी थंगने खुब चले जू, तःपुखू धकाः धाइ। अन हेवज्र नैरात्माया देगः नं द, द्यःद्यःत नं आपालं द। व थासय् थ्यंक आपालं सयौं संख्याके दीपंकर बुद्धत निमन्त्रणा याना, स्वागत याना, ऐच्छिक रूपं सम्यक महादान न्यायेकू नं जुया वंगु दः धकाः नं झीसं न्यंतयागु जुल। हजुर। ख्वपय् ला दँय्‌दसं जुयाच्वंगु जुल, येँ चाहिँ ऐच्छिक रूपं गबलें गबलें जुइ, येँ यलय्। अन जुइगु सम्यक महादान व थन ख्वपय् जुइगु सम्यक महादान पर्वय् समानता छु दु, भिन्नता छु दु, व छकः नं न्ह्यथनादिसँ ले। झीसं दान धाये धुनेसाथं थःके दउपति चिजत, गु चिजत नं सम्यक रूपं आर्जन याउ। नत्र झीसं आर्य अष्टाङ्गिक मार्गया रूपय् धया। हजुर। व सम्यक रूपं कमय् तउ ध्यबात जुइमाल, प्राप्त जूपति वस्तुत जुइमाल, अले मनय् छुं हे किसिमं अयुपति बाधा व्यवधान मवक, मनय् छुं हे अझ विद्रोह अथवा द्विमत मदय्क अथवा चाहिँ मनय् खुल्दुली जुइक, आकुल व्याकुल जुइक मयासें तुं गु धर्म याइपति दान खः, दान धाल कि नं दक्वसिया व छौ एकरूपता जुल, व दान धायेव परित्यागया भावना बियेत हे जक जुल। अले दान याउपति विषयके झीसं धायेमाल धाःसा शाक्यमुनि बुद्धया पालय् नं अनाथपिण्डिकं श्रावस्ती जेतवन महाविहारय् दान याउपति झीसं न्यंतयागु जुल। निगुडाराम विहार धायेपति नं अथे दान यानातःगु जुल। यक्व यक्व विहारत नं ए मनूतय्सं, राजापिसं, शासकतय्सं ए दान याना वयाच्वंगु जुल। येँ यलय् नं गु ढंगं गुगु वस्तुत तयाः दान याये धयापति व चाहिँ मसिल। तर दान याये धयागु चिज न्हाचः नं धया, बौद्ध शासन स्थिरया लागि अनन्तकाल तक नं दानया महिमा वितरणया लागि अथवा दानया महिमा गाथात झीसं धायेया लागि, सीके बियेया लागि थ्व परम्परा न्ह्यः वयाच्वंगु जुल। अले थ्व प्रश्न नं जुइ फु, अय्सा पज्रां द हे दनि, छाय् हानं सम्यक महादान हे न्यायेके माल ले धयापति विषयके मानेगु खःसा, सम्यक महादान धाये धुनेसाथं येँ यलय् झीसं न्यं वयातयागु जुल। अन भौतिक वस्तुत जक मखु, छेँ छखा नं अथवा जग्गा नं झीसं दान बीम्ह धकाः न्यं वयाच्वंगु जुल। व हे सन्दर्भखे मानन्धर समूहं गु 2058 सालय् याःबलय् नं छेँपू दान ब्यू धकाः झीसं न्यंतयागु जुल। हजुर। अले छेँपू दान कायेत दकलय् पहिला सु न्ह्यःने लाइ वयात ब्यू धकाः नं झीसं न्यंतयागु जुल। हजुर। यलय् नं थ्व धर्मराज शाक्यं दान प्रदान याःबलय् नं थ्व किसिमं हे थःके दउपति सम्पत्तित मध्येखय् नं अचल सम्पत्तित नं थ्व दानया सम्यक महादान याकेगु जुल। हजुर। ख्वपया सन्दर्भखे थ्व जुया वंगु खने मरु, तर गु हामुजा नकेगु धकाः हामुजा देवतापिन्त छायेगु जुल, हजुर। प्रदान यायेगु जुल। अले नाप नापं नं मेगु विभिन्न प्रक्रिया कथं अन उपलब्ध जू समितिं व्यवस्था याःगुपति चिजत दान याइगु जुल। हजुर। गु येँ यलय् चाहिँ भौतिक सम्पत्ति व व्यक्ति विशेषत हे दान बीगु खँ न्ह्यथनादिल। थन धाःसा अय् खने मदुसा, थन गुलि नं दान जुइ, व चाहिँ विहारया दुजःपिन्त जक जुइगु खः वा व्यक्ति विशेषत हे फोकस यानाः चाहिँ दान जुइगु खः? थुकी अन उपस्थित जुइपुं दक्वसित हे न्हाचः नं धया थन प्रव्रजित जुया बिज्यापुं, हजुर। गृहस्थ शाक्य भिक्षुपिन्त, कुलपुत्रपिन्त थ्व दान बीगु चलन त। हजुर। मुख्य रूपं थौंकन्हय् सम्यक महादान व्यवस्थापन सहयोग समितिपाखें उपलब्ध जूगु अन झीसं सरुवा चामल धकाः धाइ, जाकि धकाः धाइ, दक्वसित हे व कुलय् चाहिँ दं जाकि दान बी, विशेष रूपं आयोजक, हजुर, हजुर। पालापिसं। अले थ्व दीपंकर बुद्धत जुल, सम्यक देवतात जुल, हेवज्र नैरात्मात जुल, लोकेश्वर देवतात जुल। अले थ्व ख्वपय् दउ गुलि नं स्थविर आजुपुं जुल, विभिन्न विहारयापुं आजुपुं जुल, विशेष व्यक्तिपुं जुल। वसपोलपिन्त नं विशेष रूपं लुँ सिफा, सिफा धायेपति गु लुँयापति जलप दउपति सिफात जुल। हजुर, हजुर। अकिं लुँया हे 2 2 माना, 4 4 माना व छौ द, व हिसाबं दान बीगु चाहिँ यःवयाच्वंगु जुल। थ्व ला जुल झी सम्यकया विशेष चर्चा परिचर्चा, अले गुकथं सम्यक न्ह्यात, सम्यकया झ्वलय् छु छु जुइ, छु सम्यक महादान चाहिँ छाय् महादान जुल धकाः चाहिँ झीसं खँ कना हे दिल। थुगुसी ला थ्व कोरोनाया कारणं व स्थगित जूगु जुल। स्थगित जुल। थुकी भविष्य छु दु? लिपा ताःई तक थ्व न्ह्यानाच्वनी वा दीगु अयो सम्भावना छु दु? पक्का नं थयो चिजत झीसं निरन्तरता बीमाः धकाः तया। थौंकन्हय् युवात गु थ्व समिति दुथ्याःगु खः, सदस्य जूगु खः। हजुर। व सदस्यपिन्सं थुकित निरन्तरता बिये फयेमा, सुं व्यक्तित विशेष बिल धाःसा वया आर्थिक अभावं थयो परम्परा दियं वने फु। थ्व गतिशील याये फइ मखु धकाः तया हे। गुलि नं थौ थ्व नाप सम्बन्धित दउपति चल अचल त सम्पत्तित खः, अकित व्यवस्थित यां, अले अकिं प्राप्त जूपति आर्थिक गु धिबा खः, बैंकय् डिपोजिट यां, अले डिपोजिट यां प्राप्त जूपति ब्याज कथं थुकिया आर्थिक स्रोत रूपय् कयाच्वंगु जुल। अय्जूगुलिं थुकिया आर्थिक स्रोत नं बल्लाःगु कारणं थ्व निरन्तर रूपं कालान्तर तक नं न्ह्याइ धइगु विश्वास दु। हजुर, भलसा कयाः थयोपति संस्कृति चाहिँ जगेर्ना जुइमा, न्हना मवनेमा, व ताःई तक नं झीसं थ्व नखःचखः चाहिँ हनेदयेमा हला। हजुर, थौंयागु थ्व सम्यक विशेष चर्चा परिचर्चाया ई नं म्ह जुइ धुंकूगु दु। दकलय् लिपा स्वकुमि सकल भाजु मय्जुपिन्त छु धयादी? दकलय् अन्त्यखय् थ्व कोभिड-19 कोरोना संक्रमणया कारणं थुसी सम्यक महादान पर्व बिहिबार माघ 1 गते जुइगु स्थगन जूगु दु। अकिया अर्थ अर्को वर्ष नं जुइ ला धकाः झीसं मनय् भतिचा हे मदये मते। याकनं हे थ्व कोरोना संक्रमण विश्व हलिमय् हे तनावनी, उन्मूलन जुइ धइगु भलसा काये, अर्को वर्ष पक्का नं जुइ तिनि। अले थ्व कोरोनाया इलय् झीसं व्यक्तिगत रूपं न्ह्यागु हे ज्या यातसां नं, सम्यक महादान मजूसां नं अथवा सम्यक दान मजूसां नं झीसं छेँय् माघी पर्व धकाः घ्यःचाकु संक्रान्ति धकाः व्यक्ति विशेषं, परिवारं, समाजं थः छेँय् दुने मानय् याइ, मानय् यानादिसँ धकाः नं ताःलाक मानय् याये फयेमा धकाः नं आशिका नं यानाच्वंगु जुल। तर थ्व इलय् झीसं सार्वजनिक रूपं यायेपति ज्याझ्वः झीसं मयाःसा हे बांलाइ धकाः तया सहलह यां, छलफल यां, नियामक निकाय नगरपालिका नाप सहलह याये धुंकाः निं थ्व स्थगन जूगु जुल। थ्व अवस्थाय् झीसं थौं याये मखना धकाः झी दुःख ताय्‌केमाःगु परिस्थिति मरु। इतिहास स्वयाः नं धाःसा थ्व हे पाटगाउँ टेलिभिजनय् इतिहासविद् प्राध्यापक डाक्टर पुरुषोत्तम लोचन भक्त श्रेष्ठं छगू धापू धयादीगु जितः नं स्यू। झी दःसा जक झीगु संस्कार दइ, संस्कृति दइ, झी हे मदु धाःसा व गनं दइ? हजुर। पक्का नं थ्व चिजत वाःचाय्‌क झीसं थः नं थ्व रोगं, थ्व संक्रमणं, थ्व महामारीं तापाक च्वने मवत, थुकिं झी सजग जुइ मवत, सुरक्षित जुइ मवत, थः जक नं मखु, मेपिन्त नं थुकिं सुरक्षा याये फइ वातावरण जुइक च्वने मवजुल, बिया च्वने मवजुल। सामाजिक दूरी कायम यानादिसँ। मवु, क्वाउ, लः भ्वपेउ, रोग मवयेकेउ, सेखं मचायेकेउ, ख्वाउँ खँ बचय् जुइउ चिजत झीसं यंवाना धाल धाःसा पक्का नं झी थः आफै नं बचय् जुइ, मेपिं नं बचय् जुइ फइ धकाः धासेंलि थ्व सम्यक महादान थुसी मजूयात झीसं थुसिथाय् जक स्थगन जू धकाः भाःपिसें अर्को वर्ष झीसं ताःलाक सुखपूर्वक अझ थ्वसे बांलाक न्ह्याके फइ, झी स्वये फइ, झीसं दान याये खनी धयागु भलसा कयाच्वना। हजुर, गु मेगु वर्ष तःजिक हनी, थुगु वर्ष चाहिँ औपचारिकता सीमित याइगु खँ छिसं धयादिल। अले ज्याझ्वलय् झायादिल, सम्यक महादानया विषयस छुं भचा जानकारी नं बियादिल, उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। छिकपिं थ्व प्रस्तोता शकुन्तला महर्जनजी नापं भादगाउँ टेलिभिजन यक्व यक्व कृतज्ञता जाहेर यासें धन्यवाद नं बियाच्वना। सुभाय्। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं भादगाउँ विशेषया थुगु श्रृंखलाय् सम्यक महादानया विषयस चर्चा यानागु खः। अले थुगु विषयस खँल्हाबल्हा यायेगु निंतिं थन झी धर्मचन्द्र शाक्य झायादीगु खः। अले वय्कलं सम्यक महादान छु खः, अले गथे यानाः चाहिँ थुगु ज्याझ्वः न्ह्याइ धकाः चाहिँ वय्कलं धयादिल। अले थुगुसी जयकीर्ति महाविहार थतुबही जुइगु सम्यक महादान चाहिँ कोभिडया कारणं चाहिँ स्थगित जूगु खँ नं वय्कलं कना हे दिल। मेगु दँय् चाहिँ पक्कै नं थुगु ज्याझ्वः न्ह्याइ धकाः चाहिँ भलसा कासें मेगु वाः तकया निंतिं मेम्ह छम्ह पाहां ज्वनाः वयेगु हे जुइ। अले मेगु वाः तकया निंतिं जि शकुन्तलायात नं बाया वनेगु उजं बियादिसँ। मेगु वालय् हानं मेम्ह छम्ह पाहां ज्वनाः जि थन दं वयेगु हे जुइ। थौंयात बाय्, भादगाउँ टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।